के सिन्हरावा ले ले अम्मा बाड़ी खाड़ो खोला ये कौन है शुभ चीज है कुल ना छुअल जाला लगता बच्चा के बुद्धि बड़ी बबुआ। हां भाई बच्चा के खोला बबुआ पलकी के बड़िया परी छिली बैला मलेले भगे बपवा मलेले बजावा परेशान बा। अरे दो गलवा बाधवा में घरवा में ना पतिए बर नतीम के बेटा लस्सी आई बड़ा एकदम दुआरिया पर फुआ मौसी सुतल बड़ी सका तार फुआ के चाही मन पोखरा खनाई भैंस तार मौसी कहते के पाजर के साड़ी लेही यही जे के सेटावा बबुआ ए जे पेन्ही के आइला काहे के पसुराम बछिनरी बेटी जाना मवाला सहो काहे के पसु बस सिंदूर लगा दी अरे लगा के सिंदूरा तोहरे ना अरे छिना कर मानी वो गंगा घर का मुहावा दिखाई मुंह घर में करे मुंह झोसारे घर दो गलवा जब घर में काथा बाता हुई मुंह देखा लस्सी आई होकर गड़िए में कब गोदी से सुताली कुछ न चुपचाप ए कथा सुने के बाद न के ए गठबंधन के तोर बाबू कर रे तोर बाबा गमाछिया छोड़ पैतन डाल हां धर में धर हां साली ले ले वाला पूजा दे दल त कुड़तो पड़े ओकर के लंगटे आई रहता सलिया के कुल लुटेरी होइसे करे कर भाई ओए एक कन्या रुको हो अरे रुको हो भाई एक कन्या अरे दौरो में टेकना डलवाली साहब आधा रसम भइल आधा ना भइल किसन कन्या फनाइल दिया याराऊ हो याराऊ तार बागानी में सिना मेरे घर आम दे दे रहता तो भूख ना लगा रही तो दैया आयो पेतावा रे पेता पापा तोर मैं एक बता को जो मीना मारे हमारा मीना हो जाई ऐसा हमर बाड़ी वो तो गन्ना पचावे मचे चे तो रे अभी टेंशन में बाड़ू राजा जी के करा के धरी किरू दाता अबे चार पीटे के टाइम नहीं के भाई अबे पूरी टूट के बाद अंकल मिला उठ बोल नानी बहो बात का बा भूख लागल बा यार रुक जा भूख लागल बा ना अबे अम्मा रे पहले पूरी टूंगे के बाद आम चूसमती कोरा भौजाई हमार बाऊ खराब आदमी बाड़ी सा दुवरिया पर हमके सिखा पा तोली वाली में चमतोली वाली में देखो ये में नीक लागेली ओए नोनी वाली में अब जल्दी ले दे मैं जल्दी पूरी टूंगा कन्या देखो हमारा घर के रीति रिवाज ह ई कन्या दुल्हन आए से पूरी टुंगेली सब तू करे हमारा टूंगे के बा अरे हम तो के क्या ए नती उ गहरी ने खेरी काहे हम इजे रहिन ओ रात ने खे बाकी एक ना एजे हम दे रात ही एजे रहिन ओ याराऊ ना का लगबे जा दी हम कन्या तार भातार कटार एजे रहिन ओ कटार मैं हम आओ तनी राना के मुंह दे लगा तोरा बिना दिन भर फोन से बतिले बात का कर तोरा के जीने के हमरा के सिन आता छोरा अरे बाबा हम का रहूंगी का रहूंगी तो तुम्हारे साफा करे जाता एजे रह ना चल भाई आज बस नहीं नहीं मैं हम हम टूंग ले नया नया ना माई हम ना बढ़िया से टुंगा दे कन्या ई का ए कन्या बुनिया घुसार के बनले बिया बुनिया रे अरे दाल अरे टूंगे के कन्या खाए के थोड़ा कन्या तोहरा के हम काटूंगी पूड़िया खाइबू चटवाई देही एक चम्मच ए छिनार माई बाबू लूट लेके टूंगे का मतलब है तोड़ के छोड़ दे जाला ए छियता रो जाके दूसरा काबू वीडियो बना ता कर सके खाती खैले होई टुंगले ना हो खाइम ना हो
आई हो रामा हाय छिनरी बाड़ा भी अबे घर में कथा का और गप गप में भूखाए तो तू रस पानी घोट के देते पी ले रह तू अरे तू के त छोड़ दे तोड़ के छोड़ दे ले दादा राक्षस ना बे कोनी आई खबर सकते हो यार आओ मां के झूठा यार हो गया ला घटोर ला जब खइए न तो काम बचाई ए पनिया का बूंद पे एक बार का बूंद हाउ बेर ना पूछलु आई बेर पूछो तारू असली चीज त जुठा दू गप गप मार के हैं हाय सारे बखीर ह खाई ना जाला हमने की काट उसने की काट देख लो हाय पुड़िया के खइलो तार बाबू के जा हराम जाने ने भी कनिया भी ई राक्षस कहि के नतिया कर दो गला है सुना ये तोरी सारा साफा का रे आई आवा घुस दे आवा अरे जब आओ तब आवा करती रे साहब एकदम लिलवारे बाड़ू का हो चुमा अरे चुमा त ए जे कुल बियाह भइल बा कोनो मैं दे दे माई के सोदा दे नरिया घुस के चुमा चाटी कर अब माई के सोदा हमके चुमा देबे तो कि ना देबे सच सच बता दे उ सब जानता केहू के सोजा कर चाहे मत कर पंडित जी बुलावता ना का बोला तो सब तो ना देबे तू में के दे पूरी खप खप खा के पंडित जी आके दुआरी पर काव किछ कबे अलिया पदा नतिया भाई मोरा बू भाई हमार मुंह आंख के सामने ऊपर कैसे आज हम अरे माय से पूरी टुंगाइए में मार ओह माय गॉड हो बाबू ई का ओजे के बाहर कबार ले बोजे के जगह है पर निकाली मार खबर ले भी कुछ नहीं खइले नहीं घर में करे तो घर अबे बचाइबो नहीं अरे रुक रे जा तो चुमा जाई एगो चुमा खाती है तना ड्रामा हम ना सोचल रहे कब्बो हम बहुत से प्यार में बारी चुमा लेके अब रहेंगे दिखावा जरूरी बा माई के सोचा ना दिखाएंगे का पूरा दुनिया को दिखाएंगे चुमा वाला बात तू साफ खत्म बाड़ू ना देबो अब जानकारी भइल कोची ओइ गोड़ाबा बिना गोड़ के कद भोचर हो आज बात में कह दे बात में ए तुम्हारा तोर माई के बोलत एक तबे नो बोलत एक तबे तारे कोई घर सूत जाते कि नहीं छिना कहीं के